बोलो गुरु विश्वकर्मा भगवान की। गुरु विश्वकर्मा जी महाराज ने सृष्टि मचावे, मनावे भलो। आ को जरूरी कोनी के आम आदमी गुरु विश्वकर्मा जी महाराज ने मनावे, सृष्टि मांयने कर्ता हर्ता जो रचना के कर्ता है। भगवान विष्णु सृष्टि री उजागर जरूर करी है, लेकिन सृष्टि रे ऊपर जितनी भी रचना करोड़ी बा गुरु विश्वकर्मा जी महाराज करोड़ी है शरण। जितना भी मशीनरी है, उद्योग है, कल कारखाना है, जितने भी हाथ रा कारीगर है, जितना भी हाथ रा कलाकार बंधु है, जितां री आ रचना गुरु विश्वकर्मा जी महाराज री इस सृष्टि रे मांयने अजर और अमर है। तो भक्त लोग याद करें। विष्णु से विश्वकर्मा भये प्रभु, दीनो शिल्प कला रो ज्ञान। आंख मांड प्रभु कला दर्शाई, ज्यारो अजर अमर है नाम। अजर अमर है नाम, अजर अमर है नाम, ज्याने कोट कोट प्रणाम। इण सृष्टि के ऊपर रे गुरु विश्वकर्मा धरिजो नाम। विष्णु से विश्वकर्मा जी महाराज भये, प्रभु दीनो शिल्प कला को ज्ञान। आंख मांड प्रभु कला दर्शाई, ज्यारो अजर अमर है नाम। गुरु विश्वकर्मा जी महाराज रे कृपा हूँ शरणा, राजा रावण री जिकी बा लंका होती ही, बीरी रचना गुरु विश्वकर्मा जी महाराज री करोड़ी। 14 लोक रो भवन निर्माण करावड़ो है गुरु विश्वकर्मा जी महाराज रो। द्वारकापुरी बसावड़ी है समुद्र रे बिचाले भगवान विश्वकर्मा जी महाराज री। सुदामा नगरी बसावड़ी है भगवान विश्वकर्मा जी महाराज री। और जितना भी आज संसार रे मांयने जितना भी कल कारखाना, जितना भी मशीनरी है, जितना भी उद्योग है, जितना जे बड़ा बड़ा ठेकेदार है, चलवा है, जितना भी हाथ रा कारीगर है, सब विश्वकर्मा जी महाराज रा दास। और डोकरे ने नमस्कार कर पड़ा और जिकी महिमा करे है, तो वीरे दिन दूणो रात चौगणो गुरु विश्वकर्मा जी महाराज रे पुण्य प्रताप होवे। तो भजन है जोधपुर सूं स्वर्गवास मोहन जी झाला साहब, जात रा सुथार हा, बहुत ही अच्छा कलाकार है और बहुत सुरीला गायक होता है। और बांरे द्वारा भजन रो रचना करोड़ी है। कांई विश्वकर्मा जी महाराज रा परम भक्त होता और कांई डोकरे आगे अरदास करता और कांई बात बनती, देखो। विश्वकर्मा स्वामी हो, नारायण अंतर्यामी। हाँ, यो तार जी। विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, हो शिल्प कला जग में लाविया विश्वकर्मा स्वामी। नारायण अंतर्यामी विश्वकर्मा स्वामी। नारायण अंतर्यामी हो, शिल्प कला जग में लाविया विश्वकर्मा स्वामी। अरे विष्णु आज्ञा से ब्रह्मा सृष्टि रचाई। अरे विष्णु आज्ञा से ब्रह्मा सृष्टि रचाई। सृष्टि रचन रे कारण ध्यान लगाई। सृष्टि रचन रे कारण ध्यान लगाई। नारायण लीला दिखाई, विराट रूप बनाई। नारायण लीला दिखाई, अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी हो। शिल्प कला जग में चाविया विश्वकर्मा स्वामी। अरे देव दानव मिले करता लड़ाई। अरे देव दानव मिले करता लड़ाई। अरे राजा पृथु को जब अर्ज सुनाई। ओ राजा पृथु को जब अर्ज सुनाई, असुरों को आप हराया, इंद्र जब यूं हर्षाया, असुरों को आप हराया, इंद्र जब यूं हर्षाया। सुंदर भवन टिकाविया विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी। हाँ, अरे शिल्प कला जग में लाविया विश्वकर्मा स्वामी। अरे पृथु पलायन नगरी किसने बसाई? पृथु पलायन नगरी किसने बसाई? अरे विश्वकर्मा जी का नाम बतलाई। ओ विश्वकर्मा जी का नाम बतलाई, पृथु राजधानी आया, प्रभु का ध्यान लगाया, पृथु राजधानी आया, प्रभु का ध्यान लगाया। अरे बेगा पधारो म्हारा बापजी विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी। हाँ, शिल्प कला जग में लाविया विश्वकर्मा। अरे चार मुकुट धर दर्शन दीना। अरे चार मुकुट धर दर्शन दीना, वापस यंत्र गज धारण कीना। अरे वापस यंत्र गज धारण कीना, कमंडल पुस्तक डोरी, मुकुट रत्ना सूं जोड़ी, कमंडल पुस्तक डोरी, मुकुट रत्ना सूं जोड़ी। तीन नेत्र दिखलाविया विश्वकर्मा स्वामी। सभाता। ओ पांच तत्वों में विश्वकर्मा बताता, यूं वेद बतावे शिव ब्रह्मा ध्यावे, यूं वेद बतावे शिव ब्रह्मा ध्यावे। अरे मोहन झाला गुण तेरा गाविया विश्वकर्मा स्वामी। नारायण अंतर्यामी विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी। शिल्प कला जग दिखाविया विश्वकर्मा स्वामी, विश्वकर्मा स्वामी, विश्वकर्मा स्वामी, विश्वकर्मा। बोलो गुरु विश्वकर्मा भगवान की, बोलो श्री विष्णु भगवान की, मात पिता गुरुदेव की, सनातन धर्म की। गुरु विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में प्रभु लाविया। जितनी भी कलाकारी है, जितना भी कल-कारखाना, जितनी भी मशीनरी, जितना भी उद्योग है और जितना भी हाथ रा कारीगर है, सब माया विश्वकर्मा जी महाराज जी सर्जना संसार रे मायने। भजन मायने एक बड़ी अच्छी बात लिखी है कि जब दिया विश्व को दान तब विश्वकर्मा जी महाराज कहलाए। जब दियो विश्व को दान तब विश्वकर्मा जी महाराज कहलाए। और सबूं पहली भगवान विष्णु ने सुदर्शन चक्र री महिमा दीनी, आ ई माया विश्वकर्मा जी महाराज ने। ब्रह्मा जी महाराज ने वेद दीनो, चार कूंट रे मायने आज वेद रो उच्चारण हो रियो है। जिता भी भगवान शंकर ने त्रिशूल और डमरू रो दीनो के जाओ आज, तो शंकर भगवान ने त्रिशूल दीनी, महापद पाया है। भगवान विष्णु ने चक्र सुदर्शन, ऐसी उनकी दया है। भगवान ब्रह्मा को वेद दिया है, उसमें ज्ञान लखाया है। जब दियो विश्व को दान, तब विश्वकर्मा जी महाराज कहलाया है। तो भजन रे अंत रे मायने स्वर्गवास मोहन जी झाला बड़ी अच्छी बात लिखी है कि पृथ्वी, वायु, जल, अग्नि, आकाश, पांच तत्वों में विश्वकर्मा सवाता। यूं वेद बतावे, शिव ब्रह्मा ध्यावे, जद मोहन झाला गुण तेरा गाविया। विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में प्रभु लाविया। विश्वकर्मा जी महाराज इस सृष्टि रे मायने होया तो सबूं पहली जिकी टेम रे मायने समुद्र रो मथन करियो, बी टेम भगवान विश्वकर्मा जी महाराज री विशेष माया होती। समुद्र रो मथन करियो नी, जण अब कहो मथन करां तो खरी, बाकी अब ईरो कुण तो काई विचार कर सके। तो विश्वकर्मा जी महाराज ने बठे बुलाया और कहो महाराज, देवता राक्षस है जका आपसरी में कट बढ़ मरी, जिके ने समुद्र रो मथन करो, जिके मायने बढ़िया चीज लागी बा ले ले, और जिके ने आपरी इच्छा है बा चीज राख ले। तो भगवान विश्वकर्मा जी महाराज के बी समुद्र रो मथन करियो नी, जण गिरी पर्वत रो नेत रो झेंडो बणायो और मंछा रूपी सर्प होतो जिके रो नेत रो बणायो। एक खानी देवता ने पकड़ा दियो और एक खानी राक्षस ने पकड़ा दियो। तो कहे समुद्र रो मथन करियो नी, जण 14 रतन बी समुद्र में निकलिया। और 14 रत्ना रे मायने के शंकर भगवान जे अगर बठे नहीं हो तो लास्ट रे मायने नीलकंठ रो वो जिको जहर होया करे, निकलिया करे। वो जहर अगर शंकर भगवान बी टेम मौजूद नहीं होता नी, तो आ सृष्टि रे मायने तो हगळा विष विष होता, वो थोड़ा घणा छांटा पड़िया जिको ही विष पैदा हो गयो तो आज न काई रचना हो जावती। जद के शंकर भगवान वो जहर होतो जिको पीनो, कंठा रे मायने राख्यो, जण नीलकंठ नाम राख्यो, मूंगा हो गया कंठ बैठा बैठा रा भी शंकर भगवान रे जहर रे पुन प्रताप। तो सब माया इस संसार मायने सृष्टि के कर्ता हर्ता भगवान विष्णु और विष्णु भगवान रे अवतार रे मायने श्री गुरु विश्वकर्मा जी महाराज है सज्जनो। आज जितो भी सृष्टि रे मायने रचना करोड़ी है। बोले गुरु विश्वकर्मा भगवान की, बोलो मात पिता गुरुदेव की, सनातन धर्म की।